जिला परिषद क्षेत्र संख्या 32 प्रखंड बैकुंठपुर जिला परिषद पद हेतु आपके अपन सबकर चहेता रौरा परिवार के बेटा, रौरा परिवार के भतीजा, रौरा परिवार के भाई राम बाबू सहनी जी जेकर चुनाव चिन्हवा सिलाई मशीन छाप। याद रखें ईवीएम मशीन के क्रमांक संख्या 10 पर अंकित बा। क्रमांक संख्या 10 पर बटन दबाई, भारी से भारी बहुमत से विजयी बनाई। मांगिले आशीष चाची छू के चरनिया, मांगिले आशीष चाची छू के चरनिया, सिलाई मशीन मिलल निशान, एही पकड़ब मतदान ए चाची हमार, एही पकड़ब मतदान। ए भोट एगो कके देखी दान ए चाचा हमार, एही पकड़ब मतदान। ना भूले के बा ना भुलाए के बा, जे भूलता सबका से बतावे के बा। ए चाची ए चाचा भुलाए के नहीं खे। अब की बार जिला परिषद क्षेत्र संख्या 32 के जिला परिषद राम बाबू सहनी के बनावे के बा, जेकर चुनाव चिन्ह सिलाई मशीन बा। याद रखी सिलाई मशीन के नहीं भुलाए के, क्रम संख्या 10 पर बटन दबा के विजयी बनावे के बा। सिलाई मशीन लेके आईनी निशाने, रौरा से कहतनी के पहचाने, करमठ सहयोग बानी शिक्षित उम्मीदवार हो, राम बाबू सहनी आईनी रौरे दुआर हो, सेवा तोहार करी तोहरे बाला कावा, बदली न कबो विचार। सिलाई मशीन मिलल बा निशान ए चाची हो, एही पकड़ब मतदान, पार्षद बनाई अब की बार ए चाचा हो, एही पकड़ब मतदान। जिला परिषद क्षेत्र संख्या 32 के समस्त सम्मानित जनता मतदाता मालिक से आग्रह बा, गुहार बा कि अपन एक एक कीमती बहुमूल्य वोट काम करे वाला के ही दी। राम बाबू सहनी जी के जेकर चुनाव चिन्ह बा सिलाई मशीन छाप, ईवीएम मशीन के क्रमांक संख्या 10 पर बटन दबाई विजयी बनाए। केहुओ के झांसा में नहीं रौराए, सिलाई मशीन पर बटन दबाए, राम बाबू सहनी के पार्षद बनाए, विजयी के माला इनके गला पहिराए, जियारा जुड़ाई तोहर तोहरे बाला कावा, नहीं हो जाई गुलजार। सिलाई मशीन बनिशान ए चाची हो, एही पकड़ब मतदान, भोट एगो कके देखी दान ए चाची हो, एही पकड़ब मतदान।